नमस्कार, ज्वजलपा। किपू नगरपालिकापाखें पिदंगु स्थानीय पाठ्यक्रमया झीगु किपू सफूया पाठ 7 गु संघ संस्था व सञ्चारया पाठ ज्वनाः जि वयाच्वना। छिकपिन्त लसकुस यानाच्वना जिं। स्थानीय पाठ्यक्रम अभिमुखीकरण ज्याझ्वलय् सरकारी व गैर सरकारी अले सहकारी संस्थात नाप उकिया सेवाया बारे सुजिन्द्र महर्जन, अधिवक्ता, नोटरी पब्लिक, सहकारी शाखा प्रमुख नं खः वय्कः किपू नगरपालिकाया, वय्कलं प्रस्तुत यानादीगु थ्व पाठया बारे जिं छुं न्ह्यब्वये त्यना। तगिं 1 या पाठ्यक्रमया विवरण दु थन। छगू तगिंलय् संघ संस्थाया बारे झीसं थःगु वडाय् दुगु थीथी संस्थाया नां धाये फय्केगु जुइ। अथें तुं तगिं 2 लय् किपुली दुगु सरकारी व गैर सरकारी संस्थाया नां कने फय्केगु जुइ। तगिं 3 य् किपुली दुगु सरकारी, गैर सरकारी, सहकारी संस्था व नां व उकिया छुं छुं ज्या धाये फय्केगु झीसं स्यनेगु। किपू नगरपालिकाया समग्र संघ संस्था व सञ्चारया बारे अध्ययन यायेबलय् झीसं थुकथं खने फइ। किपू नगरपालिका दुने दुगु सरकारी व गैर सरकारी अले सहकारी संस्थात नाप उकिया सेवा। थन किपू नगरपालिकाया भवनया किपा दु, अले कीर्तिपुर नगरपालिका वडा नम्बर 6 भवन कार्यालय ज्याकुया नं फोटो खना दियाच्वन झीसं। किपू नगरपालिकाया पलिस्था खँ ल्हायेगु जूसा प्रमुख सरकारी ज्याकू कथं थुकिं ज्या यानाच्वंगु दु। 2053 साल चैत्र 14 गते पलिस्था जूगु किपू नगरपालिका च्यागू गाउँ विकास समिति छथाय् तयाः 19गू वडा दुगु किपू नगरपालिका निस्वंगु खः दकलय् न्हापां। उकी लाय्कू, चिथुबिहार, पालिफल, बाहिरिगाउँ, विष्णुदेवी, बालकुमारी, चोभार, भुतखेल र चम्पादेवी गाविस स्वानाः किपू नगरपालिका बने जूगु खः। आः थौंकन्हय् 74 साल असोज 29 गते निसें धाःसा किपू नगरपालिकाय् 10गू वडा दु। किपू नगरपालिकाया वडा ल्याःकथंया जनसंख्या विवरण नं थन तयातःगु दु, क्षेत्रफल नं दु, वडाया कमाइया खँ नं दु, जनसंख्या प्रतिशत, क्षेत्रफल, कमाइ नं प्रतिशतं क्यनातःगु दु। थ्व तालिका, थ्व सूची जनगणना 2028 व वडाया कमाइया विवरण धाःसा आर्थिक वर्ष 76/77 या खः। छिकपिन्सं बांलाक स्वयादिसँ। थुकिया बारे मस्तय्त उलि कने माःगु ला मखु, तर किपू नगरपालिकाया नागरिकया हैसियतं झीसं सीके माःगु खँ जुल। मन्त्रालय स्रोत कथं किपूया 10गू वडाया जनसंख्या अले क्षेत्रफल नं थन दु, खने दु। जनसंख्या हिसाबं दक्वसिबय् तःधंगु किपू नम्बर वडा 9 या 8242 दु। किपू 10 या 9739 जना जनसंख्या दु खने दु। किलोमिटर क्षेत्रफलया रूपं स्वल धाःसा दक्वसिया अप्वः तःधंगु वडा 6 नम्बर वडा जुयाच्वंगु जुल। चोभार भुतखेल गाविसया 13, 14, 15, साबिक 13, 14, 15 स्वानाः छगू हे वडा 6 नम्बर जूगु खः। येँ जिल्लाया किपू नगरपालिका मालेमाल धाःसा झीसं येँ जिल्लाया थ्व थीथी नगरपालिकाया किपा झीसं खनाच्वनागु दु। उकी किपू नगरपालिका आकाशे रंगया थ्व चिधंच्वंगु नगरपालिका खः। झीसं थन्थाय् ला थन्यंगु खः किपू नगरपालिका, अले काठमाडौं येँ जिल्लाया बारे झीसं सीके माः धकाः थ्व क्यनागु जुल। किपू नगरपालिकाया जक नक्सा स्वयल धाःसा 10गू वडा थुकथं विभाजन दु। 10गू वडा दक्वसिया अप्वः 6 व 4 नम्बर वडा तःकू खने दु धाःसा दक्वलय् चीकू वडा खने दु, 8 नम्बर वडा व 3 नम्बर वडा जुइ थें खने दु। नगरपालिकाया मू ज्या झीसं स्यू हे जुल। स्थानीय सरकार सञ्चालन ऐन 2074 दफा 11 स्वयेबलय् झीसं नगरपालिकाया ज्या न्ह्यथनातःगु खने दु। थीथी 22 वटा ज्या क्यनातःगु दु। अथें तुं नगरपालिकाया मू ज्या कथं संघ, प्रदेश व नगरपालिकाया अधिकार कथं स्वयेबलय् झीसं अनुसूची 9 लय् उल्लेख दु। उकी झीसं थुकथं खने दु 15 वटा ज्या। सिफारिस प्रमाणित यायेगु ज्या उपाय् यानाः नगरपालिकाया ज्या जुल। उकिं यानाः नाता प्रमाणित याये माल धाःसा, नागरिकता व नागरिकताया प्रतिलिपि काये माल धाःसा, उकिया लागि सिफारिस झीसं थःगु वडा नगरपालिकाय् वनाः काये माःगु जुल। बहाल करया लेखाजोखा सिफारिस नं हानं यायेगु जुइ। बन्द छेँ व कोठा चाय्‌केत रोहबर माल धाःसा नं झीसं नगरपालिकायात ग्वाहालि काये मालीगु जू। मोही लगत कट्टाया सिफारिस यायेत, घर जग्गा करया लेखाजोखा सिफारिस यायेगु, जन्म मिति प्रमाणित यायेगु ज्या नं नगरपालिकाया मू ज्या लाःगु दु। अथें तुं यक्व ज्यात थन खने दु, छिकपिन्सं स्वयादी फइ। 35 वटा ज्या थन कनाच्वनागु जुल। कीर्तिपुर नगरपालिकाया स्वीकृत संगठन स्वरूप थथे खने दु। झीसं नगर प्रमुख, नगर प्रमुख दक्वसिया तःधंम्ह खनातिनि नगर प्रमुख थन धाये दु, वया च्वय् नं थीथी संगठन स्वरूपय् दु। नगर परिषद दइगु जुयाच्वन, विषयगत समिति दइगु जुयाच्वन, लेखा समिति, पदपूर्ति समिति, एकीकृत योजना तर्जुमा समिति, नगरपालिका बोर्ड, अले नगर स्तरीय राजस्व परामर्श समिति, गठित अन्य समिति, उपसमिति, अले योजना अनुगमन तथा सुपरिवेक्षण समिति, एकीकृत योजना तर्जुमा समिति, सार्वजनिक निजी क्षेत्र साझेदारी प्रवर्धन समिति धुंकाः तिनि प्रमुखया थाय् वइ, अन धुंकाः उपप्रमुख वइ, उपप्रमुख धुंकाः सल्लाहकार समिति, कार्यकारी अधिकृत, अन लिपा तिनि थीथी शाखा, नगरपालिकाया शाखातय् संगठन स्वरूपय् झीसं खने फइ। किपू नगरपालिका हाल अभ्यासलय् दुगु शाखातय् नां काये माल धाःसा प्रशासन, आर्थिक प्रशासन, राजस्व, योजना, प्राविधिक, नक्सा, शिक्षा, स्वास्थ्य, सहकारी, कानून, सूचना प्रविधि, पशु विकास, कृषि विकास, शहरी विकास, सामाजिक विकास, महिला व बालबालिका, पञ्जीकरण, विपद व्यवस्थापन, नगर प्रहरी, शहरी विकास, पर्यटन व संस्कृति, खेलकुद, वातावरण, सरसफाइ लगायत शाखात खने दु। 10गू वडा ज्याकू दु, 12 गू सामुदायिक विद्यालय दु किपू नगरपालिकाय्, छगू अस्पताल विष्णुदेवी अस्पताल दु, न्हय्‌गू स्वास्थ्य चौकी दु, गुगू शहरी स्वास्थ्य। किपूया खँ ल्हायेबलय् त्रिभुवन विश्वविद्यालय खँ झीसं ल्वःमंके फइ मखु। नेपाःया दकलय् तःधंगु, दकलय् पुलांगु विश्वविद्यालय किपूया त्रिभुवन विश्वविद्यालय खः। झीसं किपा खनाच्वना त्रिभुवन विश्वविद्यालय गेट, टियु गेट क्वय् दु। अन त्रिविविया भवन नं खनाच्वना। अथें तुं त्रिवि परिसरया दुने अन्तर्राष्ट्रिय क्रिकेट रंगशाला नं दु। त्रिभुवन मेमोरियल हल धकाः तःधंगु हल झीसं फोटो थन खनाच्वना। नेपाःया न्हापांगु तःधंगु विश्वविद्यालय 16 सालय् पलिस्था जूगु त्रिभुवन विश्वविद्यालय ऐन 2049 कथं न्ह्याना वयाच्वंगु जुल। नेपाःया सर्वाङ्गीण विकासया निम्ति आवश्यक जनशक्ति, दक्ष जनशक्ति तयार यायेत, स्तरयुक्त उच्च शिक्षा प्रदान यायेत, अनुसन्धान यायेत, राष्ट्रिय संस्कृति परम्परा संरक्षण अले विकास यायेत, कला, विज्ञान, प्रविधि नाप व्यावसायिक क्षेत्र ज्ञान अनुसन्धानयात व्यापक कथं व्यावहारिक व ई सापेक्ष यायेगु क्रमय् थ्व न्ह्यानाच्वंगु दु। त्रिभुवन विश्वविद्यालय अन्तर्गत किपू लागाय् गुगु फ्याकल्टी, 38गू विभाग सहित केन्द्रीय क्याम्पस छगू नं दु। स्नातकोत्तर व व सिबय् च्वय्‌या तगिं जक अध्ययन यायेगु व्यवस्था थन दु। तःधंगु पुस्तकालय, त्रिवि केन्द्रीय पुस्तकालय, अन्तर्राष्ट्रिय स्तरीय क्रिकेट रंगशाला नं त्रिभुवन विश्वविद्यालय अन्तर्गत हे न्ह्यानाच्वंगु जुल। नेपाल टेलिकम किपुली दु, किपूया जनताया लागि टेलिफोन, टेलिकम, इन्टरनेटया ज्या सेवा थ्वं बियाच्वंगु जुल। 53 साल दूरसञ्चार ऐन 53 अन्तर्गत पलिस्था जूगु टेलिफोन, मोबाइल, इन्टरनेट, टिभी लगायतया दूरसञ्चार सेवा बीगु ज्या थ्वं यानाच्वंगु जुल। नेपाल विद्युत प्राधिकरणया कीर्तिपुर वितरण केन्द्र कीर्तिपुर शाखा दु। नेपाल विद्युत प्राधिकरण ऐन 2041 पाखें पलिस्था जुयाः विद्युत उत्पादन, प्रसारण, वितरण याना वयाच्वंगु थ्व ज्या किपुली नं दु। अथें तुं किपू नगरपालिकाया मेगु मू कार्यालय, मू ज्याकुथि नां कायेबलय् प्रहरी वृत्त, महानगरीय प्रहरी वृत्त कीर्तिपुरयात नं झीसं ल्वःमंके फइ मखु। नेपाल प्रहरी सत्य सेवा सुरक्षा नियमया नारा ज्वनाः न्ह्यानाच्वंगु जुल। प्रहरी वृत्त कीर्तिपुर वडा नम्बर 3 किपूया खासी बजारय् दु। प्रहरी ऐन 2012 कथं सत्य, सेवा, सुरक्षाया मू नारा ज्वनाः थ्व न्ह्यानाच्वंगु दु। कानुनी राज्य बहाल यायेगु लागि अपराध नियन्त्रण, अनुसन्धान नाप मानव अधिकार संरक्षणया मू आजु नेपाल प्रहरी ज्वना वयाच्वंगु जुल। अथें तुं किपू नगरपालिका सशस्त्र प्रहरी बल नील बाराही गण नं दु। 6 नम्बर वडा चोभारय् सशस्त्र प्रहरी बल नेपालया 18 नील बाराही गणया हेडक्वार्टर खः। सशस्त्र प्रहरी ऐन 2058 कथं शान्ति सुरक्षा व प्रतिबद्धताया नारा ज्वनाः थ्व क्रियाशील जुया वयाच्वंगु दु। किपूया तःधंगु कार्यालय नां कायेबलय् आः वयाः सुख्खा बन्दरगाह नेपाल इन्टरमोडल यातायात विकास कम्पनीयात नं झीसं ल्वःमंके फइ मखु। नकतिनि निर्माण जुयाः क्वचायेत्यंगु अवस्थाय् थ्व दु। कोयना गनेद्यः नापं नापं हिमालय सिमेन्ट कम्पनीया लागाय् खः। स्वनिगः केन्द्रित आयात निर्यात दुथ्याःगु अन्तर्राष्ट्रिय व्यापारयात सहज यायेगु मुख्य आजु ज्वनाः थ्व न्ह्यानाच्वंगु जुल। किपू वडा नम्बर 6 चोभा कोयनाय् थ्व दु। अथें तुं फलफुल तथा स्वां बजार, कालिमाटी फलफुल तथा तरकारी बजार विकास समिति अन्तर्गत किपू नगरपालिका 6 नम्बर वडा चोभालय् अझ धात्थें धायेगु चुन कारखाना लागाय् थ्व निर्माण जुयाच्वंगु जुल। कीर्तिपुर नगरपालिकाय् हुलाकया ज्याकू नं दु। सागा, त्रिवि व चोभा लागाय् यानाः स्वंगू हुलाकया ज्याकू दु। साधारण रजिस्ट्री यानाः मेमेथि जाःगु पौ सामानया आदान प्रदान थ्वं यानाच्वंगु दु। धनादेशया सुविधा नं झीसं काये फइ। अन द्रुत सेवा, गुगल प्लस कोड वितरण नं अन जुया वयाच्वंगु दु। अथें तुं राष्ट्रिय फलफुल विकास केन्द्रया झीसं नां काये फइ। किपूया फलफुल विकास केन्द्रया National Centre for Fruit Development धकाः नं किपुली दु। थ्वं खास यानाः गुणस्तरीय फलफुलया उत्पादन यायेगु लागि, उत्पादकत्व वृद्धि यायेगु लागि, फलफुलया उपभोग अप्वय्केया लागि, सर्वसाधारणया पोषणया स्थिति सुधार यायेगु लागि ज्या यानाच्वंगु जुल। थ्व अफिस वडा नम्बर 9 लय् न्ह्यानाच्वंगु दु। राष्ट्रिय आलु तरकारी मसला बाली विकास केन्द्र धकाः नं किपुली कृषि विभागया छगू कृषि तथा पशुपन्छी विकास मन्त्रालय अन्तर्गत छगू ज्याकू दु। तरकारी मसला बाली सम्बद्ध विषयलय् राष्ट्रिय स्तरीय विशेषज्ञ सेवा थ्वं बिया वयाच्वंगु दु। राष्ट्रिय चिया तथा कफी विकास बोर्ड धकाः नं किपुली दु। चिया व कफी विकासया लागि अध्ययन अनुसन्धान नाप माःमाःगु नीति दय्केगु, माःकथं छ्यलाबुला यायेगु तातुनाः थ्व बोर्ड गठन जुयाः ज्या जुयाच्वंगु दु। थ्व नं बागबानी कम्प्लेक्स दुने दु, किपू नगरपालिकाय्। राष्ट्रिय किसान आयोग नं किपुली दु। कृषि प्रधान देय् नेपाःया समग्र बुँज्यामितय्गु सामाजिक आर्थिक स्तर थकायेगु, किसानतय्गु समस्या ज्यंकेगु क्रियाशील थ्व आयोगं बागवानी कम्प्लेक्स दुने च्वनाः ज्या यानाच्वंगु जुल। राष्ट्रिय फलफुल विकास केन्द्र, समशीतोष्ण बागवानी केन्द्र, थ्व नं बागवानी केन्द्रया दुगु छगू ज्याकू खः। काठमाडौं उपत्यका खानेपानी खास यानाः नेपाल सरकार व स्वनिगःया नगरपालिकातय्गु स्वामित्व दुगु थ्व कम्पनीया मू आजु धइगु स्वनिगःवासीतय्त त्वनेगु शुद्ध लःया सहज आपूर्ति यायेगु खः। किपुली दुरुपुखू, झवाहिति मुहान, नौमूले मुहान, अले मेलम्चीया लः छेँय् छेँय् इनाबीगु ज्या किपुली दुगु थ्व कम्पनीया शाखापाखें जुया वयाच्वंगु खः। काठमाडौं उपत्यका खानेपानी व्यवस्थापन बोर्ड धकाः नं किपुली दु। सुन्दरीघाट पम्प स्टेसन त्वनेगु लः प्रशोधन केन्द्र खः। भूमिगत लः सालेगु, प्रशोधन यानाः वितरण यायेगु ज्या नं थ्वं याना वयाच्वंगु जुल। खानेपानी सम्बन्धी मेमेगु सुन्दरीघाट कीर्तिपुरय् ढल सञ्चालन महाशाखा नं दु। अथें तुं किपूया आः वया बीपी कोइराला मेमोरियल प्लानेटोरियम तथा अब्जर्भेटरी विज्ञान संग्रहालय दु। अन ब्रह्माण्ड खगोल सम्बन्धी आकाशीय पिण्ड स्वयेगु, इमिगु अध्ययन अनुसन्धान यायेगु तातुनाः थुकी पलिस्था जूगु खः। थन म्युजियम नं दु धाःसा रोबोट, अले थीथी प्रदर्शनी कथं झीसं संग्रहालयलय् स्वये दइ। आयुर्वेद अनुसन्धान अस्पताल व त्रिवि आयुर्वेद शिक्षण अस्पताल दु किपुली। राष्ट्रिय आयुर्वेद अनुसन्धान तालिम केन्द्र धकाः नं दु किपुली। त्रिवि लायन्स रक्त सञ्चार अध्ययन केन्द्र धकाः हिया बारे अध्ययन याइगु कार्यालय ज्याकुथि नं दु थन। व धुंकाः झीपिं आः सहकारी पाखे वने। सहकारी झीसं सियस्यू, सहकारी धइगु सकलें जानाः सकसिया लागि ग्वाहालि यायेगु, सहयोग यायेगु, सकलें जानाः सकलया अर्थतन्त्र बांलाकेगु तातुनाः थ्व सहकारी ज्या न्ह्यानाच्वंगु जुल। सहकारीया सिद्धान्त स्वयेबलय् थुके खुल्ला व ऐच्छिक सदस्यता जुइ, सदस्यतापाखें प्रजातान्त्रिक नियन्त्रण जुइ, सदस्यतय्गु आर्थिक सहभागिता दइ, स्वायत्त व स्वतन्त्रतापूर्वक ज्या याये दइ, शिक्षा, तालिम, सूचना सम्बन्धी ज्या याइ, सहकारीतय् दथुइ पारस्परिक ग्वाहालि यायेगु दइ, समुदाय चासो दुगु संस्था खः सहकारी। हिपुली सहकारीया ल्याःचाः स्वयेगु खःसा छगू नगर संघ दु, संस्थाया ल्याः 44गू दु। 61गू बचत तथा ऋण सहकारी संघ दु धाःसा 11गू बहुद्देश्यीय, 10गू कृषि, छगू उपभोक्ता सहकारी संस्था नं दु। वडा कथं ग्वःगू सहकारी दु धइगु ल्याः नं थन क्यनातःगु जुल। सहकारीया नासिका कायेमाल धाःसा छिसं थ्व स्लाइड स्वयादी फइ। हिपुली ज्या यानाच्वंगु सहकारी संस्थातय्गु नां। संघ संस्थाया नां कायेबलय् झीसं परम्परागत गुथियात ल्वःमंके फइ मखु। किपू छगू नेवाः बस्ती जूगुलिं थन गुथि यक्व दु। निजी गुथि, सार्वजनिक, राजगुथित थुके संलग्न जू वइ। समाजसेवा विकास थुकेया जुखः। थ्व सञ्चालन यायेत माःगु स्रोतया कोष, दायित्व कुपुइगु, सरकारी वा निजी प्रतिबद्धता वा जग्गा तयाः थ्व न्ह्याकीगु यानाच्वंगु दु। विशेष यानाः नेवाः व मेमेगु जनजाति दथुइ थुकेया प्रचलन अप्वः खने दु। नेवाःतय् दथुइ स्वल धाःसा सनागुथि दु, सीगुथि दु, देगुथि दु, मूर्त अमूर्त सम्पदा संरक्षण विकास सम्बन्धी गुथित नं दु। परम्परागत गुथित थन खास यानाः सुचुपिचु यायेगु, देगः बहाः लं मर्मत यायेगु, सम्भार यायेगु, कां बाजा, नगरा लगायत मेमेगु परम्परागत बाजं थायेगु, वासः यायेगु, पुजाआजा यायेगु, रथ खः दय्केगु, जात्रा न्ह्याकेगु ज्या गुथिं यानाच्वंगु दु। बाघभैरव, तिलनचोक, वेना, आनन्दादि, लोकेश्वर लगायतका मठ, मन्दिर, विहारय् नं पुजाआजा यायेगु, जात्रा हनेगु गुथिं यानाच्वंगु दु। किपुलीया संस्थाया नां कायेबलय् झीसं गैर सरकारी संस्थाया नां नं ल्वःमंके फइ मखु। फेक नेपाल, जनस्वास्थ्य सरोकार ट्रस्ट नेपाल धकाः दु। थन कीर्तिपुर हस्पिटल नं न्ह्यानाच्वंगु दु। 47 सालय् पलिस्था जूगु थ्व संस्थां किपू नगरपालिका वडा नम्बर 52 द्यःध्वाखाय् नगरपालिकां उपलब्ध याःगु 52 रोपनी जग्गाय् 65 साल चैत्र 30 निसें 15 गू बेडया कीर्तिपुर अस्पताल न्ह्याःगु खःसा आः थौंकन्हय् यक्व बेड थप जुइ धुंकल। 24 घण्टा इमर्जेन्सी सेवा, फुल फ्लेजया ओपिडी सेवा नापं अस्पतालपाखें बिया वयाच्वंगु खः। थौंकन्हय् 300 बेडया शिक्षण अस्पताल सञ्चालन यायेगु तयारी नं जुयाच्वंगु खने दु। पुष्पलाल स्मृति प्रतिष्ठान किपुलीया मेगु छगू प्रतिष्ठान झीसं खने फइ। महासचिव नेपाःया कम्युनिस्ट आन्दोलनया संस्थापक महासचिव पुष्पलाल श्रेष्ठया लुमन्ति दीर्घकाल तक बांलाक ल्यंका तयेगु निम्ति गठन जूगु थ्व वडा नम्बर 4 चम्पादेवी दु। शहीद स्मृति व्यवस्थापन समिति धकाः 46 सालया जनआन्दोलनय् शहीद जुयादीपिं किपूया प्यम्ह शहीद राजेन्द्र, राजमान, हिराकाजी, लनबहादुरया लुमन्ति थ्व संस्था पलिस्था जूगु दु। शहीद दिवस सना वयाच्वंगु दु चैत्र। अथें तुं विपश्यना ध्यान केन्द्र दु किपुली, बौद्ध विहार व गुम्बा थीथी बौद्ध विहार गुम्बात दु। नां कायेमाल धाःसा सुलक्षण कीर्ति विहार, साधना प्रवृत्ति दीप विहार गुम्बा, स्वप्नि गेचाक गुम्बा, थाइ कीर्ति विहार झीसं नां ल्वःमंके फइ मखु। अन्ध अपांग सीप विकास केन्द्र वडा नम्बर 9 लय् दु। तौदह नागराजा नागरानी वासस्थान तौदह समाज नं दु। तौदहया संरक्षणया लागि ज्या याना वयाच्वंगु दु। अथें तुं किपुली महिला सञ्जाल दु, नयाँ बजार क्लबं ज्या याना वयाच्वंगु दु, नवीन पुस्तकालय, सन स्टार क्लब, इन्द्रायणी परिवार क्लब, प्रगतिशील युवा क्लब, राराइल फाउन्डेसन, कीर्तिपुर सामुदायिक स्वास्थ्य केन्द्र, थीथी संघ संस्थां ज्या याना वयाच्वंगु दु। सामुदायिक वनपाखे स्वल धाःसा वन विकासया लागि खुगू सामुदायिक वन उपभोक्ता समिति समूह न्ह्यानाच्वंगु दु। बैंक वित्तीय संस्था, बीमा कम्पनीत स्वयेमाल धाःसा थन यक्व बैंक वित्तीय संस्थात थापना जूगु दु। ध्यबा त्यासाया रूपय् बीगु, ध्यबा बचतया रूपय् संकलन यायेगु, विदेशी मुद्रा सताइ यायेगु, छम्हसिया ध्यबा मेथाय् छ्वयेगु, हयेगु, बैंक ग्यारेन्टी च्वनेगु, थीथी ज्या बैंकतय्सं याना वयाच्वंगु दु। नेपाःया न्हापांगु बैंक नेपाल बैंक लिमिटेड किपुली नं दु शाखा। राष्ट्रिय वाणिज्य बैंक लिमिटेडया, कृषि विकास बैंक लिमिटेडया किपू शाखा दु। छुं वित्तीय संस्था, बीमा कम्पनी नं थन दु। निर्जीवन, मेमेगु सम्पत्ति ज्या यानाः बिमा यायेगु ज्या नं जुयाच्वंगु दु। बैंकतय्गु लिस्ट नं थन छिसं स्लाइडय् स्वयादी फइ। थुलि संघ संस्थाया सूचं अले जानकारी बिसें आः झीपिं सञ्चारपाखे वने, किपूया सञ्चारया अवस्था। सञ्चारया दकलय् अःपुगु रूप झीसं स्वयेमाल धाःसा नवायेगु खः, न्यनेगु खः, ब्वनेगु खः, च्वयेगु खः, म्हगःया हावभाव यायेगु खः, अनुभूति क्यनेगु खः। थुकिया लागि पत्रपत्रिका, इन्टरनेट, इमेल, टेलिफोन, फोनय् खँ ल्हायेगु नं झीसं याना वयाच्वना। कम्प्युटर, रेडियो, टेलिभिजन प्रविधि छ्यलाः सञ्चारय् झीसं ज्या याना वयाच्वनागु खः। सञ्चार प्रक्रिया न्यागू ज्ञानेन्द्रिय सक्रिय जुइ धकाः झीसं थुइकेमाः, मस्तय्त स्यनेमाः। छ्यंगु, न्हाय्, मे, मिखा, न्हाय्पं, थ्व न्यागू ज्ञानेन्द्रियं झीसं सञ्चार प्रक्रिया ग्वाहालि कयाच्वनागु जुइ। सञ्चार छु खः धकाः धायेबलय् सञ्चार धइगु बिचाः व जानकारी वा सूचं कालबिल यायेगु प्रक्रिया खः। सञ्चार सूचना तथ्याङ्क नाप जानकारी प्रवाह यायेगु प्रणाली नाप प्रक्रिया निगुलिं खः। अथे धायेबलय् झीसं सञ्चारया बारे परिभाषा बीमाल धाःसा छम्ह मनुखं मेम्ह मनूयात, छगू ज्याकुथिं मेगु ज्याकुथि, छगू समूहं मेगु समूहयात थःगु विचार, भावना, इच्छा, आकांक्षा आदान प्रदान यायेगु ज्यायात सञ्चार धकाः धाये फइ। किपुली सञ्चारया रूपय् न्ह्यानाच्वंगु छापा माध्यम स्वयेबलय् शहीद साप्ताहिक पत्रिका दु, 60 सालनिसें पिदना वयाच्वंगु दु, नारायण महर्जन सम्पादक खः। कीर्तिपुर दर्पण दु, 60 सालनिसें पिदना वयाच्वंगु, सम्पादक शरभ कुमार महर्जन, प्रकाशक देवराज महर्जन। अथें तुं स्वर्णिम सन्देश 69 सालंनिसें न्ह्याना वयाच्वंगु दु। स्वर्णिम सन्देशया मोहन कुमार महर्जन प्रकाशक खः धाःसा सम्पादक नं वय्कः हे जुल। कीर्तिपुर सन्देश वापौ दु, किपुलिं पिदनाच्वंगु रंगीन वापौ थ्व हे खः। सम्पादक थुकिया श्रीकृष्ण महर्जन खःसा प्रकाशक नजराम महर्जन खः। 68 साल साउन 5 निसें थ्व पिदना वयाच्वंगु खः। अथें तुं नेपाःया जक मखु, किपूया धायेबलय् झीसं छगू न छगू जक नेपाल भाषाया ज्वजलपा वापौ खने फइ। 2066 साल पुस 24 गतेनिसें पिदनाच्वंगु थ्व वापौया सम्पादक श्रीकृष्ण महर्जन, प्रकाशक नजराम महर्जन खः। अथें तुं आम सञ्चार स्वयेबलय् झीसं आम व सञ्चार निगू खँ वया संयोजनपाखें थ्व बने जुयाच्वंगु जुल। आम धइगु व्यापक खः, सञ्चारया अर्थ सन्देश खः। व्यापक रूपं बीगु सन्देशयात आम सञ्चार धाये छिं। असीमित जनसमुदायया निम्ति छुं नं माध्यम गथे कि पत्रपत्रिका, रेडियो, टेलिभिजन, अनलाइनया सञ्चार धइगु प्रविधि बिना नं जुइफु, तर आम सञ्चार धाःसा प्रविधि व साधन बिना असम्भव जुइ। न्हापांनिसें नेवाःतय्सं सार्वजनिक रूपं सुचं बीगु ज्या ला याना वयाच्वंगु हे खः। गथे कि न्हाय्खँय् च्वय्केगु धइगु नं पत्रकारिताया पूर्वाभ्यास खः धकाः झीसं थुइकेमाः। सञ्चारया प्रविधि विकास मजूनिबलय् न्हाय्खँय् च्वय्केगु धकाः किपुली ल्ह दय्केगु, धः दय्केगु, सरसफाइ यायेगु, द्यः दय्केगु ज्या न्हाय्खँय् च्वय्काः मनूत मुंकेगु आम सञ्चारया ज्या जुयाच्वंगु झीसं मचाबलय् न्यना वया खः। प्रणाली स्वयेबलय् प्रविधि माध्यमपाखें छसिकथं याइगु विद्युतीय माध्यम खः, थ्व भ्वंया माध्यम जुइफु, इन्टरनेटया माध्यम जुइफु, दृश्यया माध्यम लगायत कथं झीसं सञ्चार याना वयाच्वंगु दु। एफएम न्यना कायेबलय् झीसं किपुली नेपाल भाषा एकेडेमी सञ्चालन याना वयाच्वंगु नेवाः एफएम दु। 63 साल कार्तिक 26 गते सामुदायिक रेडियो, 65 जेठ 19 गतेनिसें प्रसारण सुरु जूगु थ्व एफएम थौंकन्हय् अनक मिडियापाखें सञ्चालन जुयाच्वंगु जुल। आः न्हिच्छि चच्छि 24 घण्टा न्ह्याना वयाच्वंगु दु। थ्व नेवाः एफएमया नायः अनक मिडियाया नं नायः नवीन महर्जन खः, प्रबन्ध निर्देशकय् श्रीकृष्ण महर्जन दु, स्टेसन म्यानेजरय् वीरेन्द्र शाक्यं ज्या याना वयाच्वंगु खः। अनलाइन सञ्चारया बारे स्वयेबलय् किपुली कीर्ति अनलाइन धइगु छगू अनलाइन दु। किपुली नं सञ्चालन जुया वयाच्वंगु छगू जक अनलाइन खः थ्व। कीर्तिपुर मिडिया हाउसपाखें सञ्चालन जूगु खःसा थ्व हाउसया अध्यक्ष प्रताप महर्जन खः। अनलाइनया सम्पादक नं श्रीकृष्ण महर्जन जुल। नगर सन्देश वाःपौ किपू नगरपालिकां थःगु ख्वाःपौ कथं पिदनाच्वंगु वाःपौ खः नगर सन्देश। किपू नगरपालिकाया गतिविधि केन्द्रित थ्व पत्रिकाया सम्पादक रत्न महर्जन खः धाःसा 77 सालनिसें थुगु वाःपौ पिदना वयाच्वंगु खः। सञ्चार विषयलय् तगिं छगुलिं झीसं स्यनेगु लागा थुकथं खने दु। थःथःगु छेँय् छ्यला वयाच्वंगु सञ्चार साधन छु खः धइगु झीसं स्यनेमाः। तगिं दुइलय् किपुली दुगु मू मू सञ्चार साधनत स्यनेमाः। अले तगिं स्वंगुलय् किपुली सुचं बीत छ्यलीगु छापा रेडियो बारे झीसं स्यनेगु जुइ। नाय्‌खेगु च्वय्‌केगु थ्व छगू किपा थन झीसं खनाच्वना। थथे यानाः सञ्चार माध्यमया न्हून्हूगु प्रविधि मवःनिबलय् परम्परागत तरिकां थुकथं नाय्‌खें च्वय्‌काः खबर याइगु, सकसित नं आह्वान याइगु, ज्याय् सःतीगु ज्या न्हापा जुयाच्वंगु दु। थ्व नं छगू नाय्‌खें च्वय्‌केगु तरिका खः। थ्व नं नाय्‌खें च्वय्‌काच्वंगु जुल। किपुलीया पत्रपत्रिकाया किपा नं थन दु। कीर्तिपुर दर्पण वाःपौ थ्व जुल। स्वर्णिम सन्देश वाःपौया ख्वाः थ्व जुल। कीर्तिपुर सन्देशया ख्वाः थथे जुल। रंगीन पत्रिका ज्वजलपा वाःपौया ख्वाः थ्व। नगर सन्देश नगरपालिकापाखें पिदनाच्वंगु ख्वाःपौ खः थ्व बुलेटिन। अले कीर्ति अनलाइनया ख्वाः थ्व जुल। किपू नगरपालिकाय् दुगु नेवाः एफएम 106.6 या ज्याकू थ्व जुल। न्याम्ह सिमा धइथाय् दु। अथे धयागु कीर्तिपुर फेथ हस्पिटलया क्वसं दु थ्व। नेवाः एफएमया ज्याझ्वः न्ह्याकामिपिनिगु किपात खने दु। थन थन कार्यक्रम तालिका नं दु। ज्याझ्वः न्ह्याकामिपिं कर्मचारीपिनिगु फोटो दु। टावरया फोटो नं झीसं खनाच्वना। थ्व नं नेवाः एफएमया ज्याझ्वः न्ह्याकामि थीथी न्ह्याकामिपिनिगु किपा खः। कीर्तिपुर सन्देश पत्रिका छगू दशक पूवंगु अवसरय् निमन्त्रणा विशेष भर्चुअल कार्यक्रमया ब्यानर खः थ्व। नेवाः एफएमया मनिबलय् पुजाआजा यानाच्वंगु किपात नं खनाच्वना झीसं। थुकथं किपू नगरपालिकाय् दुगु सञ्चार अले संघ संस्थाया बारे झीसं जानकारी कया। झीसं थुलि बांलाक सीके फत धाःसा झी मस्तय्त तगिं छगू, निगू व स्वंगुलिं माःमाःगु कथं नालामाछि झीसं जानकारी बिया वने फइ। अले झी मस्तय्त झीगु किपूया मौलिक संघ संस्था, उकिं याना वयाच्वंगु ज्या, अले सञ्चार, सञ्चार गुकथं न्ह्यानाच्वंगु धइगु छगू तगिंनिसें जानकारी बीमाः धकाः किपू नगरपालिकां स्थानीय पाठ्यक्रमय् थ्व दुथ्याकातःगु जुल। थुलि धासें थौंया ज्याझ्वलय् छिकपिन्त यक्व यक्व सुभाय् धासें जि थौंयात बायेगु उजं फ्वने। सुभाय्।